बाक़दा मैनेजिबल थ काफ़ी जी आबादगार दोस्त वन रि वैरायटी में खास खासतौर तो सदाबार में सुपर सदाबार में ते।

वकार हिकिड़ी ॻाल्हि मेन कई त असांजो आबादगारु तक़रीबनि सॼी सिंध मां मूंखे इहे ईअ माना वाट्सअप ते या मैसेंजर या फ़ोन कंदा रहंदा आहिनि त यार सदाबार कदु कोन कयो कदु कोन कयो त सदाबार तव्हांखे ॿुधाईंदा पसंदीदा जिन्सनि में हीअ जिन्स थींदी जंहिंजी पैदावार साल ते इंतिहा बहितरीन क़ुदरती तौर ते ॼम बि जेको आहे में नाइंटी प्लस हूंदो उन करे असां चवंदा बेकार ॿनियूं कलर वारियूं ॿनियूं आहिनि सदाबार

त उहे ॿनियूं जेके आहिनि से हीअ सदाबहार या उहे वैरायटियूं जेके अर्ली मेच्योर जल्दी माल खणंदियूं वीहनि पंजुवीह ॾींहंनि में मुखड़ी खणंदियूं न उहे कदु कोन कंदियूं उनखे क़दु कराइणो पवंदो आहे आबादगारु ज़हनी तौर ते तयारु हुजे त मूंखे चालीहनि ॾींहंनि में हिनखे बहितर खां बहितर खाध खुराक जंहिंमें की तव्हांजा हिमिक एसिड आहिनि ज़िंक आहिनि बी आहे या, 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 या यूरिया फर्टिलाइज़र या डी ऐपी जेके बि शयूं आहिनि उहे वधि में वधि ॾेई कदु कराइणो आहे चालीह ॾींहंनि ताणी त फ़ैसिलो आबादगार जे हथ में आहे चालीहनि खां पोइ

पंहिंजो हुनजो माल तव्हां फुटियूं न चूंडींदो पोइ वरी अॻिते हलंदी इहो कमु माना जेको आहे उहो बेकार कमु आहे यानी हे कर तव्हांजी फुटी चूंडिजनि वरी अचनि उनखां पोइ वरी कीड़े जी मौसम अची वेंदी कीड़ो अची वेंदो जाम उनखां पोइ हितां गोगड़ा सॼा जेके आहिनि डिस्टब थींदा उन करे स्टार्टिंग्स मरहले में तव्हां ॾिसी छॾियो ऐं हमेशह तव्हां ॾिसो त बेसिक डोज़ लाज़मी आहे यानी डी एपी जेको तरे में असां था उन सां गॾु तरे में ॾेई छॾियो या ॿिया जेके फर्टिलाइज़र जे पोटाश वग़ैरह इहे सभु शयूं में ॾेई कल्टीवेटर हणी किरिया कढी पोइ वण काईंदो त वअण तव्हांजा जेके उनजो कदुक कथ ई कोन्ह रुकंदो कदु रुकंदो ठला गप में हणी छॾींदा आहियूं पोइ भाण मथां ॾींदा आहियूं न लॻनि पोइ पाणी अचे न अचे जेकर तव्हांजो बेसण डोज़ फुल न हलंदो एकीअ आयो वोण जेको सर्वाइव बाकी हुआ पो न कहकर हि तुम ऐसो सौदाबार जो असो है तो माशाला बेहतरीन कदम सुठो कर अच्छा हि वैरायटी मेरे टाइप की हूँ है माना ये ना हम सफा जो है एस एस बटी खाद या एक सौ बैताली या बी पंजाबी वेरायटी वे प्रनारू जी धूड़ के, के जज्ब कर हम धूड़ जज्ब न करीजों पन्नो है बिल्कुल मेरी लगनी भले हि बिन्न के विच में कस्तो न हो जाए धूड़ न होते भी तक कलर जो है ना मत हम मिट्टी जाहिर पी हु बाकी घोगड़ा के माशा बहतर लास्ट इयर भी हम जो फील्ड में मौजूद आयु हे टेत ला चौता मने एकड़ो ध्यान में कोने पर मंताी के करीब करीब बिठो बीठो ने ने इन बेलाड़ो विको रुपये में तो इन ये मना है पंजा मण के करीब करीब हे वैरायटी जो सदाबहार असा अस आई है बेहतरीन जीन्स है सुपर सदाबाह है सिलेक्शन कर जो मिक्सिंग खत्म की बेहतरीन तरीके से तैयार किया जी ईंदड़ साल आबादगारे बेहतर सुठो बिज दू मुख्तसर मालूम इस बारे में जहां तंड कई वही त